थरपारकर जे भूरिन भिटुन तगोसर जे पटन खां प्यारे दोस्त सरदार शेर अली दर्स जी चूंड आहे। बेहतरीन शायर मेहदी हसन दर्स जो गज़ल। रात पोएं पहर चंड ॾाढो वणियो, रात पोएं पहर चंड ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो, हुन जे ज़ुल्फ़नि अंदरि मूं छॾियूं आङरियूं, हुन जे ज़ुल्फ़नि अंदरि मूं छॾियूं आङरियूं, हुन जो भाकुर भरियो फंद ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो, हुन जे अखिड़ियुनि मंझां मूंखे जेकी मिलियो, हुन जे अखिड़ियुनि मंझां मूंखे जेकी मिलियो, महकशी ऐं मिठो मध ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो, हुन जो छेड़े छॾिया सुर हवा में सभई, हुन जो छेड़े छॾिया सुर हवा में सभई, हू अञा बि मूंखे वध ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो। हुन घुमण जो चयो हल गॾीअ ते हलूं, हुन घुमण जो चयो हल गॾीअ ते हलूं, ॻाल्हि थोरी मथां ज़िद ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो। मूंखे मेहदी हसन मुर्क मारे छॾियो, मूंखे मेहदी हसन मुर्क मारे छॾियो, दर्स हिकिड़ो अखर ॿुध ॾाढो वणियो, रात पोएं पहर चंड ॾाढो वणियो, हुन जो कावड़ कई घुंड ॾाढो वणियो।